जय जोहार संगवारी हो, आज हमन के प्लान रहिस हे वीडियो शूट करे के, अउ करबो भी हो सकही ता, लेकिन अभी फिलहाल प्लान म चेंज हो गया थोड़ा सा। अब प्लान थोड़ा बेल खाए के हो गए, जेला कथे लोढ़ा बेल, अउ ये मन कथे, का बेल कथे तुमन रे? मतौनी बेल। हमन मतौनी बेल कथे। वैसे माता नहीं, मिठाथे बहुत तगड़ा। अउ बेल एक ठो बता तुमन ला, दिखत होही, देखा ये दे, पीला पीला ये दे, दू चार ठा। इला खाना है हमन ला टोर के अभी। वैसे अभी घूमे गए रहे तो बढ़िया बढ़िया मार रहिस हे, लेकिन पटिस नहीं, करिया टूरा है करके। दिखत होही करिया मुंह। तेकरे बर सारा साबुन मंगा हे दे। साबुन में मुंह धोता तो दिखे का आदमी। वीडियो फिर करिया जाही एकदम हमन के। दिक्कत हो जाही तहाँ। अब आओ, एक झन अउ बतात हूँ तुमन ला, वो सारा बेटा अभी बरस घसत हावय, अतका टाइम ला घसे नहीं है। अउ दिन भर ला सारा खा डारे, अभी बरस घसत। रंग रंग के दिन भर बोजिस हे, अब अभी माना छोटे बरस घसत हे। घोप घोप करत। वो करिया है, मोला ज्यादा है वो, हाँ। मत थोड़ मार, सांवला मत नहीं, यहाँ सांवला कैटेगरी में ओकरा ज्यादा करिया है ना, अंदर। सारा एको झन टूरी नहीं पटत ओकरे बर। लेवा त तुमन ला बेल टोर के बतात हन ना, अउ मिठाथे धुल बता देबो, कैसे मिठाथे तेला, नहीं मिठाही तब फिर तो जानत हन। ए दे, अब रुख में चघिए है। रुख में चघे लागी। बड़ दिन हो गए रुख नहीं चघे हो, लेकिन आज चघत। त देखा संगवारी हो, ए दे फिर चघत हे भाई। बड़ मुश्किल से चघत हे, पूरा कांटा है। कोन में खुसा जाही, दऊ निकले। त संगवारी हो, रुख म चघ गे हूँ अउ चघत चघत बहुत कुछ फट गे हे। देख सकत ह तुमन कतका ऊपर म हावंव मैं ह, अउ अतका चघे म तो फटहीच काकरो भी। अउ बेल रुख के कांटा सांटा रथे बहुत सारा, अउ कच्चा बेल ह तो ये देखा, ये कच्चा बेल ये तीरेच म हे, लेकिन पक्का बेल ह वो दूर म हे। अउ ओला हमन ला टोरे बा थोड़ा मेहनत करे लागही। त देखत हन, अब ओला टोरत हन, पर टोरत ला तो तुमन ला बताना मुश्किल हो जाही कुछ लागत, काकि टिप टिप म चघे लागही थोड़ा एकदम। अउ इहाँ गिरबो त चांस कम हे, बाँचे के गोड़ हाथ टूट जाही। अउ तीर म बेल, अच्छा ऊपर में हे बेल, ऊपर में भी हे अउ बगल में, अगल बगल में हावय बेल एदे, लेकिन एमन पाके नहीं है, कच्चा है सब एमन देखो। त कच्चा बेल थोड़ा ना खाबो हम, आदमी छन। कई झन मन कहत हे राक्षस होही, हो भी सकत हन। अउ सारा मन तो अभी नीचे में हावय, बढ़िया करत हे। त देखत हन अब ए बेल ला टोरबो। दिक्कत बस एक ठो बात है कि सब कथे कि पत्ता उल हो जाथे न जे पेड़ म, ओमा के जो पक्का बेल है वो करू लागथे थोड़ा। त देखत हन अगर मीठा होही त तुमन ला बताबो, करू लागही त फिर जतका मेहनत खराब हो जाही हमन के, कोई मतलब नहीं हो मेहनत करके अतका अंदर चघे के। चला त अब तुमन ला सीधा बेल टोरत हूँ, फिर बतात हूँ। त संगवारी हो, बेल खाए बर झांट, यहाँ टिप म आए हूँ, अतका टिप म हूँ कि तुमन ला पूछा मत। बेल तो मिल गए हे दे, देखा, एक ठा दे हे, एक ठा दे हाथेच में रहे, अउ एक ठा ए दे ऊपर म हे, कति हे दे, अउ देखा ए दे गाँव ला, मोर गाँव फटत हे तभे भी। चला, तीन चार ठा बेल मिल जाही खाए बर, दिखत होही तुमन ला गाँव घर वा मन, अतका धर म सोच सकत ह, नीचे दिखत होही ओदे खेत वेत ह। गाँड़ फटत हे, चला टोर लेथों, फिर तुमन ला सीधा मैं नीचे में मिलहूँ। अब ऊपर में नहीं बना सकूँ, गोड़ हाथ कांपत हे झांट। संगवारी हो, करे ईच के नाला उठा, पूरा खून ह चुचुआत हो दे एकक ठो। अउ ओ हा ओ दे रील देखत हे बैठे बैठे चुपचाप। अउ पूरा फट गे। गोड़ हाथ कांपत हे। पूरा गोड़ के जात ला कांपत हे भाई। अउ करिया हो कोटा धर रही संगवारी हो, ओतका म मोर फट गे, पसीना में पूरा गीला गीला हो गे, एती ओ सफा चपकत हे। अउ बेल के तो झांट छेरी लेडी सब निकल गे हावय, कछु नहीं बाँचे हावय। एक दी अच्छा बेटा हावय बढ़िया। एक ठा निकता हावय ये दे, अब बाकी सबके सबके फट गे हवय, सब बेल के। वो देखा, ओतके अद्धा ला टोरे हूँ, वही ऊपर एकदम। एकदम टीप में गे रिहिसे। चला तब बेल खइबो। ये हा खाही नहीं, धन नहीं, पता नहीं, बरस घसी सीटी दे। दिन भर बोझ के अभी बरस घसा। चला ता आज वीडियो बनाबो, लेकिन रहे बर तीनेच आदमी हन आज, एको आदमी एक्स्ट्रा नहीं आए हे, काकि ज्यादा मजा नहीं आ गया हन एकदम घामे घाम में। टाइमिंग अभी बहुत मजा आ जाही। बेल खाए ला। अरे घाम हे। ए, गिर गे। ओ दे। ए, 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 ए। फोटो देथे उहू झांक। झाड़ ये पूरा का। ए सारा बोका चोदा हे, कछु नहीं जाना सारा। चुपचाप रेंगथे, खाए के टाइम बोझी, अउ खा ली ओकर बाद गोठियाही कि मिठात नहीं। तुहू मन के बीच में होही एक आध झन इसने आदमी, जब खा लेथे पेट पेट ला, ओकर बाद कथे कि मिठात नहीं। उसने यहाँ अउ अउ पचरी में जात हन, बैठ के खाबो मैं मस्त। मिठात हे बेल ह बढ़िया। गुत्तुर गुत्तुर लागत। थोड़ा सा हे, ओतका नीचे चलथे बेल मन उतना। अब आप मन खाए धन नहीं तेल बतिहा बेल, काहे कि शहर में तो बेचात रथे बेल मन 20 रुपये, 40 रुपया में। अब गाँव में तो ये सब ह बेचही तभो ले नहीं बिसाय कोई, ताकि मिल जाथे, डहारे में मिल जाथे, पेड़ भरे रथे हमर एती। अउ देखा हे कमल, का कथे, कमल फूल, अउ ओकर वो फर होथे जेला बोलथे पोकरा। आज निकाले रही शायद पोकरा, निकाल रहा अभी। कतका कन पाए रहा? पोकरा खाए हे कि नहीं पता नहीं है, लेकिन बहुत स्वादिष्ट रथे, भारी मजा आथे खाए ला। पेट सेट तो भरा नहीं, लेकिन मिठाथे बहुत ज्यादा। अउ हमन वही कर रहे हैं, देखा वो दे मंदिर ते मेर, ओ मेला हमन ए पचरी में आए हैं। हम पचरी में आगे। एमा खाबो हमन बेल। अउ देखो। मुँह लगू देल। त संगवारी हो, बेल ह तो झांट सफा हो गे रहिसे, ओसने लागत रहिसे करू करू, त ओला छोड़ दे हवन। अउ ये दे गेम खेलत रहे ना, अउ जीते हवन हम अभी 500, ओला विड्रॉल करत हवन। अउ हो तो नहीं है झांट विड्रॉल अभी, यहे बतात हे का कथे, सर्वर डाउन हवय। अउ ट्राई करत हन, हो जाथे। गेम ला अउ खेले हन, 10 घा ज्यादा खेल डारे हन, अउ हजारों रुपया विड्रॉल कर डारे हन, लेकिन ये दारी करत हन। हाँ, यह प्रमोशन नहीं देत, नहीं बतान तुमन ला गेम के बारे में, लेकिन बाकी जानना से ज्यादा जरूरी रहे तो बताइहा, कमेंट करिहा। अउ लौड़ा काला बताओ तुमन ला, विड्रॉल हो जाई तो तुमन ठंडा ठंडा पीबो, अउ कछु कछु खात पियत रहो, तो बता दो थोड़ा ब्लॉग में। ओ देख, हम यूट्यूबर, ओ देख। हाँ, उहू हर यूट्यूबर है से। ए, भागत न जाके। ए। लेकिन वहाँ साड़ी पहन के बनाथे वीडियो। और कोई बतावे नहीं वीडियो ला। प्राइवेट अकाउंट है, अपने के खुद बांटा। लेवा, अब पैसा विड्रॉल होली, ओकर बाद खाए पिए जाबो, तेला बताबो तुमन ला। बाकी नहीं होई तो आज तक आन दिन के ब्लॉग में बता देबो। चला ठीक है। वो सारा हो दे संग पा गिस एक झन गाड़ी में, तो भाग दे छोड़ के हमन ला दोनों कोई ला। अउ ये अभी हमन 200 विड्रॉल करे हन। 200 विड्रॉल करे हन। अब वो सारा देवन नहीं। अही पैसा अब चुपचाप एती कर देबो पोता रेंगत। हाँ। ठंडा वंडा पीबो झांट, गर्मी ज्यादा हो गया हवय। हाँ, पूरा गर्मी आत हे सबको। ए, वो वाला गर्मी नो है, हाँ, ये मौसम के गर्मी है। मौसम वाला गर्मी है। वो वाला गर्मी ज्यादा चढ़थे तो घर को उतार दे मार मार के झांट। तो लेवा चला, ब्लॉग ला खत्म करी करा। अब मिलबो तुमन ला नेक्स्ट ब्लॉग में, हो सके कल नहीं परसों आ जाए ये वाला व्लॉग है, अगले दिन आही। क्या तारीख है कल बे? कल 13। 14 है कल, 14 तारीख के आ जाए ये वाला ब्लॉग है। 14 तारीख। और नेक्स्ट ब्लॉग हमन के 17 के आ जाही, 17 नहीं तो 18 के ही। तब तक ला ब्लॉग में बने रही। हाँ, हाँ, बाय बाय।